जय श्री झूलेलाल। असांजो नेपाल यात्रा जो ॿियो ट्रिप यानी 25 जुलाई का शुरू थियण वारो ट्रिप भी सुख सां पूरो थियो। हाणे असां हिन साल जो आखिरी ट्रिप 22 अगस्त जो आगरा शहर खां शुरू करे 1 सितंबर जो आगरा शहर में ही खत्म कंदासीं। हिन 10 ॾींहंनि जे ट्रिप में असां श्री राम जन्मभूमि अयोध्या जा दर्शन करे नेपाल में वेंदासीं, जिते असां गौतम बुद्ध जन्म स्थान लुम्बिनी घुमी नेपाल जे नैनीताल यानी पोखरा पुॼंदासीं, जिते जा नज़ारा तव्हांखे सोच में विझी छॾंदा। जेखां पोइ ख़तरनाक रास्तनि सां थी करे असां भगवान विष्णु जे शालीग्राम स्वरूप मुक्तिनाथ मंदिर जा दर्शन कंदासीं, जंहिंजी 108 गोमुख धाराउनि में सनानु करण जो हर हिकु सनातनी जो सपनो हूंदो आहे। अॻिते हली दुनिया जी वॾी केबल कारनि मां हिकु केबल कार में मज़ो वठी मनोकामना मंदिर जा दर्शन कंदासीं, जेखां पोइ काठमांडू शहर पुॼी भगवान पशुपतिनाथ मंदिर जा दर्शन कंदासीं ऐं समूरो काठमांडू शहर घुमंदासीं, जिते तव्हांखे लॻंदो कि तव्हां ॿी दुनिया में अची विया आहियो। अॻिते जनकपुर शहर घुमंदासीं, जिते माता सीता रहंदी हुई, जिते भगवान श्री राम ऐं माता सीता जी शादी थी हुई। यात्रा जे आख़िरी में सीतामढ़ी शहर पुॼी माता सीता जो जन्म स्थान ॾिसंदासीं, जेखां पोइ आगरा पुॼी पंहिंजी 10 ॾींहंनि जी यात्रा पूरी कंदासीं। पहिरीं नेपाल यात्रा में जो यात्री असां सां गॾु यात्रा करे आया आहिनि, तव्हांखे उन्हनि जो तजुर्बो ॿुधणो खपे। मां कांता दत्वानी अहमदाबाद खां। हीअ ट्रिप बढ़िया एक्सीलेंट ट्रिप आहे। इन जहिड़ी ट्रिप किथे असां ॾिठी कोन्हे ऐं कराए बि न सघंदा। रहण खाइण पीअण होटलूं जेके होटलूं कराए उहो त 4 स्टार 5 स्टार होटलूं हुयूं ऐं एतिरी बढ़िया होटलूं हुयूं जो बस कि न। असांखे ॾाढो मज़ो अची वियो। मां विकी बोटवानी बॉम्बे उल्हासनगर मां। असांखे जाम मज़ो आयो। सभु तीर्थ भैया असांखे कराया आहिनि ऐं फूड में बि काई कमी न रखी अथऊं ऐं स्टे में बि काई कमी न रखी अथऊं। कि हिकु मंदिर जी जेका बि कथा आहे उहा असांखे ॿुधायूं ऐं सुठे नमूने दर्शन करायूं, कंहिं भी शइ जी कमी न। ज्वाइन की है ये नेपाल की सबसे बेस्ट ट्रिप रही है अब तक की, सबसे बेस्ट टूर गाइड रहे हैं अब तक के। लाइक लगा ही नहीं कि ये कोई ऐसे टूर गाइड है, वो एकदम फैमिली जैसा फील करवाना। इतना हंसते खाते इस टूर को हम एंजॉय किया, तो अब हमें नेक्स्ट भी हम लग रहा है कि हम आगे से भी हमेशा भैया के साथ ही टूर कोई भी करेंगे तो भैया के साथ ही करेंगे। ॻाल्हि कयूं न यात्रा जे पैकेज जी, त हिन पैकेज में सुबुह जो नाश्तो, राति जी रोटी, होटल में रुकण जो कमरो, 10 ॾींहंनि जो टेम्पो ट्रेवलर जो ख़र्चो भी जुड़ियल हूंदो। वधीक ॼाण ऐं बुकिंग लाइ स्क्रीन ते ॾिनल नंबरनि ते फोन करे था सघो। असां हिन यात्रा जी बुकिंग पाण वटि 13 अगस्त तक कंदासीं। वधीक ॼाण ऐं बुकिंग कराइण लाइ स्क्रीन ते ॾिनल नंबरनि ते कॉन्टेक्ट कयो। जय श्री झूलेलाल।